संगवारी हो, जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर चैनल सीजी कौशल्या डहरिया मा। तो संगवारी हो, आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और ईश्वर से दुआ करथों कि मोर यूट्यूब फैमिली भी हमेशा स्वस्थ रहे, मस्त रहे, अपन अपन जिंदगी में खुश रहे, है ना संगवारी हो? तो संगवारी हो, आज है शनिवार। तो शनिवार के दिन ना मैं संगवारी हो हर शनिवार के लाइव आथों 11:30 और 12 के बीच में। तो आप मन हा हर शनिवार के मोर से जुड़ सकथो संगवारी हो। और आप मन के मन में जो कुछ भी सवाल उठथे, ओकर जवाब मैं दूहूँ जी संगवारी हो। आप मन जो जो भी पूछना चाहत हो मोर से पूछ सकथो जी संगवारी हो, है ना? तो संगवारी हो, का करबे, देखो गर्मी एकदम हे, मोर हिसाब से तो 44-45 डिग्री से ओवर होगे होही जी। और इतना गर्मी हे, का बताएं। यहाँ दे कतको खूबसूरत हीरोइन होही ना, या गर्मी में ऐसे हो जाही। का करबे। और संगवारी हो, मैं अभी दिखात हूँ आप मन ला, मैं का करत रही हूँ। ये देखो जी, ये मोर काम। मैं ना आज चावल निमारहूँ कहत रहे हूँ जी संगवारी हो। ये कूलर के मारे ना आप मन ला मोर आवाज थोड़ा कम सुनात हे का जी, बताहू तो। का करबे त, ये कूलर पंखा के तो, बिना कूलर पंखा के रह नहीं सकन संगवारी हो, है ना जी, बताओ। ये देखो जी, ये हे कोटा के चावल, कंट्रोल के, हमन इही खाथन संगवारी हो। का करबे, हमर ना खेत नहीं है, खार नहीं है जी संगवारी हो। और बस ये दे जो कोटा में चावल मिलथे ना, इही खाथन जी। और दू झन हन हमन मियाँ बीवी, त हमन ला 20 किलो चावल मिलथे संगवारी हो, उही खाथन जी। और गहूँ लेथन, रोटी बनाथन, ओला खाथन। अउ ये चश्मा करिया दिखत हे ना आप मन ला, एला ना संगवारी हो, ये चावल बीनहूँ तेकर सेती लगाए हूँ। ये है ना 2 इन 1 चश्मा है, 2 इन 1। ये ना, ये रोल मारे वाले चश्मा नोहे संगवारी हो, आप मन ला भले ऐसे दिखत होही कि रोल मारे वाले, लेकिन ये चश्मा ना ऐसे ओरिजिनल चश्मा है, पावर के। मोला चश्मा लग गे संगवारी हो। मोला ये दे ना, ये चावल में दे धान वान रहिथे ना, तेनो नहीं दिखे ढंग से, का करबे, तेकरे सेती चश्मा लगाथों। बाहर में निकलथों ना संगवारी हो, चश्मा लगा के, त आदमी मन का समझथे, रोल मारे बर लगाए हे कहिके। मैं रोल मारे बर नहीं लगाऊँ संगवारी हो, तेला मैं जानथों जी। ये चश्मा ना पावर के चश्मा है। मोला ना कुछ भी लिखबे पढ़बे या कुछ काम करबे ना, ये दे जैसे चावल के गोटी उटी बीनबे, त ये सब धुंधला दिखथे संगवारी हो, तेकर सेती ना मैं चश्मा ल बनवाए हूँ। अउ एला ना, ये करिया काबर से दिखथे बता, एला ना हमन सनग्लास के रूप में भी उपयोग कर सकथन। एक कनिक जैसे धूप में निकलबे ना, त ये काला हो जाथे चश्मा ह, अउ जैसे छाया में रहिबे नी घर में, त ठीक रहिथे। त मैं थोड़ा से परछी म बैठे हूँ ना संगवारी हो, त ये धूप के रोशनी आ, तेकरे वजह से काला हो गे हे। अउ एको कन चावल नहीं है जी संगवारी हो रांधे बर। मैं अभी मंझन कन के ना भात नहीं रांधे हूँ, त ये दे चावल ला निमार लेथों एक कन, फिर बैठे हूँ जी। हाँ संगवारी हो, आप मन ना मोला सपोर्ट नहीं करत हो जी संगवारी हो, आप मन से ना हाथ जोड़ के विनती है, मोर वीडियो ला देखे करो जी संगवारी हो। अब ना कुछ भी कमी रहिथे ना, त मोला कमेंट में बताया करो जी, लेकिन हाँ, उल्टा सीधा कमेंट मत करे करो संगवारी हो। मैं बहुत मेहनत से वीडियो बनाथों जी संगवारी हो, मोर मन ना दुखी हो जाथे, आप मन ना गलत गलत कमेंट करथो ना, मोला रोआसी आथे संगवारी हो। अच्छा अच्छा कमेंट करे करो जी, जेकर से ना मैं एकदम मोटिवेट होके अच्छा अच्छा वीडियो बनाओं संगवारी हो। है ना संगवारी हो? अच्छा अच्छा कमेंट करहू ना, है ना? आप मन मोर फैमिली हो जी, और फैमिली से ऐसे गलत कमेंट कोई करथे का बता? नहीं करे ना। त अच्छा अच्छा कमेंट करे करो और मोला ना आइडिया दे करो जी, इस टाइप से वीडियो बना करके, और मैं उसी टाइप से आपके हिसाब से वीडियो बनाहूँ संगवारी हो, है ना? अउ का गोठियाव जी संगवारी हो? ए शायद मोर दूसरा या तीसरा लाइव वीडियो होही संगवारी हो, तीसरा है शायद। मोला ओतेक नॉलेज नहीं रही जी, अब सीखत सीखत मैं सीखत हूँ संगवारी हो, का करबे। और संगवारी हो, आप मन बताहू कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखत हो, कमेंट करके बताहू जी संगवारी हो। महू ल पता चलना चाहिए ना, कौन कौन मोर वीडियो ला देखथे, कहाँ के मन देखथे, है ना। और कुछ कमी होही तेनो ल बताहू जी संगवारी हो। और मोर वीडियो कैसे लगथे, वही सब बोलना चाहत रहे हूँ। ये देखो जी संगवारी हो, यहाँ दे करिया करिया दिखात हे, एला का कहिथे जी, बताहू तो कमेंट में। ये दे, ये दे, आप मन ला दिखत हे कि नहीं दिखत हे पता नहीं, एकदम हे जी चावल में गौ। ये दे, अब का बेले नहीं मारबे नहीं, कमती बेर के बैठे हो, लेकिन ना एक सुपा भी नहीं मार सकत हो जी, का करबे। ये दे, इसने ना धान हे, ये दे चावल में, ये देखो, ये दे, ये दे, यहाँ दे, यहाँ। अब मैं ऐसे कहिथों संगवारी हो, जब राइस मिल में लेगत होही धान ला छरवाए बर, त ये तैसे धान मन कहाँ से आ जाथे जी चावल में, समझ में नहीं आए। जबकि घर के ला कुटाए बर कोई जाथे, त एकदम साफ रहिथे ना चावल ह, गोटी नहीं रहय, ना धान नहीं रहय। और या लेवल वाले कोटा के चावल में ना एकदम रहिथे जी, का करबे, गोटी माटी, बहुत मशक्कत लगथे सुधारे बर। आज ना मस्त सब्जी बनाए हो संगवारी हो, आप मन ला दिखात हव बढ़िया से। देखो, इमे रुके रहो, मेला है। ए देखो जी, यहाँ दे दिखत हे, नहीं दिखत, ए दे। हाँ संगवारी हो। ए दे, का साग ए जी, कमेंट में बताहू तो, का साग ए, कौन कौन पहचान डरिस, बताहू, हैं? ये पक्का कमेंट करके बताहू कि ये का साग हे। चलो गेस करके बताओ ना कमेंट में। अउ संगवारी हो, आप मन से का बताऊं, अभी तक ना मैं चटनी डाले हूँ जी आमा के। मैं मोर मिस्टर ला मंगाथों जी कि चल लाबे, लाबे आमा, ऐसे कहिके कच्चा आमा चटनी डालबो, ऐसे कहिके लावत नहीं है जी, का करबे। सोमवार के दिन ना संगवारी हो, हमर गांव में बाजार होथे, एकदम मस्त मस्त आमा आथे जी, मोर मन लगथे चटनी डारे के। ये बाजार ना सोमवार के मैं जाहूँ बाजार, अउ आमा लाहूँ, अउ बढ़िया चटनी डालहूँ जी। आप मन मोर वीडियो ला देखहू जी, चटनी डाले वाले, मैं आमा के ना चटनी डालहूँ संगवारी हो। और मतलब ओमे ना कच्चे आम के अचार वाले रेसिपी वाले वीडियो बनाहूँ मस्त, तेला देखहू जी संगवारी हो। और हर शनिवार के ना संगवारी हो 11:30 और 12 के बीच में मैं लाइव आथों, मोर से जुड़ सकथो जी आप मन ह संगवारी हो। और जो भी मन में अपन डाउट रहिथे ना, कुछ भी पूछना रहिथे, त पूछ सकथो, है ना संगवारी हो। अउ नींबू के चटनी डाले रहेंव ना संगवारी हो, वो तो गल गे हे। आप मन ला नहीं देखाय हंव का? हाँ, 1 मिनट लागत हे, दिखाहूँ। बढ़िया से। एदे चावल ला रखहूँ, डाल देथँव, हैं। मैं ना संगवारी हो, मस्त मस्त चटनी भी डालथों, आमा के, नींबू के, आमा के अथान। अउ मैं बढ़िया ना नींबू बस के डाले हूँ। अउ बताओ ना कि सम्मार के आमा लूहूँ त अच्छा अच्छा चटनी डालहूँ, दू तीन प्रकार के। मीठा वाले डालहूँ, ओला का किथे संगवारी हो, ए छुंदा किथे, अउ हमर छत्तीसगढ़ में ना गुराम किथे संगवारी हो, ओमे ना गुड़ उड़ डाल के बनाथे ना, तेकर वजह से मीठा वाले, वैष्णो वाले बनाहूँ। अउ आम के ऐसे चीरवा वाले अचार बनाहूँ, अउ अथान डालहूँ जी संगवारी हो, मस्त। अउ संगवारी हो, मैं ह ना मस्त सूजी के पापड़ भी बनाए हूँ, सूजी के पापड़ बनाए वाली वीडियो डाले हूँ यूट्यूब में। आप मन नहीं देखे हो तो देखो संगवारी हो, सूजी के परफेक्ट पापड़ एक नंबर बनथे संगवारी हो। सूजी के पापड़ एकदम सरल होथे बनाए बर। एक बार ना चावल के पापड़ ला बनाए बर थोड़ा से, मतलब मशक्कत लगथे हल्का से। अउ जैसे ज़्यादा पकाबे ना चावल के पापड़ ला, एहे ला चावल के आटा ला, त अच्छा बनथे पापड़ हा। अउ नहीं ते चावल के पापड़ हा चटके ल धरथे। अउ सूजी के पापड़ ना अपन मन से जैसने भी बनाहू कि ना बढ़िया बनथे संगवारी हो, चटके फटके नहीं, एकदम मस्त। त मैं डाले हूँ यूट्यूब में संगवारी हो, सूजी के पापड़ परफेक्ट कैसे बनाए। आप मन देखू जी वीडियो ला, अउ बताहू कमेंट में कैसे हे, ठीक बने हे ना। अउ कल संडे हे संगवारी हो, कल बनही त कल चावल के पापड़ बनाहूँ अउ रेसिपी ना आप मन से शेयर करहूँ, है ना। अउ आप मन ह संगवारी हो यूट्यूब में जे जेन मन ह जुड़े हो, जुड़े हो, लेकिन आप मन ह ना इंस्टाग्राम में भी जाके मोला फॉलो करहू संगवारी हो। मैं इंस्टाग्राम में भी मस्त वीडियो बनात हूँ, एक नंबर। त देखू जी मोला, अउ इंस्टाग्राम में भी फॉलो करहू, है ना संगवारी हो। आप मन के सपोर्ट से ही तो मैं आगे बढ़हूँ जी, आप मन सपोर्ट करहू तो, है ना। ए दतना कन अतने अतने निमारथों संगवारी हो। अउ एक झन ना यूट्यूब में कोन दीदी है नहीं, दीदी एक भैया मस्त मस्त कमेंट करथे गा, बहुत सुंदर भाभी जी, बहुत सुंदर भैया जी, मतलब बहुत अच्छा लगथे जी। का नाम, धाना जोशी या ऐसे कुछ नाम है। तो बहनी भाई हो, आप मन ला ना तहे दिल से thank you. बहुत अच्छा लगथे जी आप मन के कमेंट, आप मन कमेंट करथो ना अच्छा अच्छा, मोर मन ना एकदम गदगद हो जाथे जी, बहुत खुशी लगथे। त आप मन ऐसने अच्छा अच्छा कमेंट करे करो जी संगवारी हो, अउ मोर वीडियो ला ना अच्छा फुल वॉच करे करो जी, आधा आधा वॉच करके मत छोड़े करो। अउ मोर चैनल में अगर नया हो ना संगवारी हो तो सब्सक्राइब कर लू जी। सब्सक्राइब करे म पैसा लगथे का जी? नहीं लगे ना, एको पैसा नहीं लगे जी, एकदम फ्री रहिथे। त सब्सक्राइब काबर नहीं करो जी संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, ताकि अच्छा अच्छा मस्त मस्त वीडियो देखे ला मिलही जी आप मन ला, है ना संगवारी हो। ये चश्मा निकाल देथों जी, ये दे चश्मा निकाले हों नी, त गोटी गाटा मन मोला दिखाई नहीं जी, का करबे, ओकरे वजह से लगाए रहे हों चश्मा ला। भैया, एला निकाले नहीं हों मैं ना संगवारी हो, रील बनात रहे हों, पता है, ओकरे वजह से एला, ये गजरा लगाए रहे हों। ए दे, कूलर ला बंद करे हों नी, त आवाज अच्छा सुनात होही। ए ना संगवारी हो, का करबे, रील बनात रहे हों, ओकरे वजह से ए दे गजरा लगाए रहे हों अउ निकाले ल भुला गेंव जी। अभी देखत हों त मोला याद आत हे, याद हे। मैं लगाओं नहीं जी, का करबे, फिर मन लग गे रहिसे। वो लइका नहीं, एक झन ह मोला दिस हे, "ए ले चाची लगाबे का?" ऐसे कहिके। अउ ना अतेक बड़ झुमका भी नहीं पहिनों संगवारी हो, कान एकदम लूर जथे, छोटे छोटे पहिनथों जी मैं हा। अउ आज यहाँ दे रील बनाहूँ करके ना, यहाँ बड़े बड़े झुमका ल पहिने हूँ। कान अब्बड़ दरद करत गा, का करबे। त संगवारी हो, हर शनिवार के ना मोर से जुड़हू जी, 11:30 और 12 बजे के बीच में। और आप मन कमेंट करहू जी, पक्का करहू ना जी संगवारी हो, कमेंट करहू ना। अच्छा अच्छा, मोला बहुत अच्छा लगे संगवारी हो आप मन से लाइव आके। आप मन ला मोर लाइव वीडियो अच्छा लगथे ना संगवारी हो, बताहू हाँ कमेंट करके। और का का साग खाए हो जी आप मन हा? हमर छत्तीसगढ़ में अच्छा अच्छा सब्जी, सब साग वाग मिलथे ना बढ़िया बढ़िया। अभी तो एक से एक मस्त भाजी आत हे, आनी बानी के करमत्ता भाजी, कांदा भाजी, खेड़हा भाजी, है ना। त संगवारी हो, मैं यहीं तक अपन वीडियो है अपन, है ना, मोर। त आप मन से मिलहूँ अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। कमेंट करहू हाँ जी संगवारी हो। बाय संगवारी हो। हर शनिवार के मिलहूँ जी आप मन से, है ना, भूलहू मत जी आप मन, है ना। अब मिलहूँ लाइव वीडियो में अगले शनिवार के, है ना संगवारी हो। बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।